जतना पढ़बे ना, ओतना पढ़ाय बर। वाह रे रामपुर वाह। अरे दादा रे, यहाँ कोई मारे वो? अरे बाप रे, इतना मारे हे भगवान। ओहो, टूरी के पीठ खोदरा होगे वो, टूरी के पीठ खोदरा होगे दाई। ओहो। राधा के बाबू, ओए। ते लइका ला मारत हवस। बिल्कुल। जवान बेटी बेटा मन ला जादा मारे पीटे के नो हे राधा के बाबू। तोर दे मारेंगे। कइसे पगला गे हे? लोग लइका मार डारही, सियान ला मार डारही। काकर घर के झगड़ा लड़ाई में जाय के पुरता नो दाई, मर जा, सिरा जाय, हमला का करना हे? हमला कोई मतलब नहीं। कतना मोर मान मर्यादा सब मिट्टी में मिला रामपुर। तोर जइसे लड़की ला तो चुल्लू में डूब के पानी में। जा डिस्पोजल में लाबे पानी, वो कूद के मरही टूरी। डिस्पोजल में ला। पूछ ओला, कोन लड़का तेला पूछ ओला। राधा। उठ जा नोनी। उठ तो मोर बेटी। उठ जा राधा, मत रो राधा। एका कनी सुसकबे, सुसक भले। सुनत हस बेटी, तोर बाबूजी कहत हवे, का सही बात हरे राधा? हाँ माँ, बाबूजी कहत हे सही बात हरे हो। कोन गांव के लड़का हे? ओकर का नाम हे बेटी? ओही गांव के लड़का हरे, ओकर राजू नाम हे माँ। ले देखत हस, अउ सरम लगे, गिजगिजही मनमनही चकचकही बकबकही झकझकही ला। इही गांव के हरे माँ, ओकर नाम राजू हे, राजू। अबे डहर खा, काजू, काजू, काजू। मर जाबे थोथनहिन तो रोना परा। ले देखथव बहिनी हो, आज मोर एक झन बेटी हवे कहिके। हाँ। ए छाती फूले रिहिस हवे दाई हो। ये दाई। अइसने करही कहिके जाने रहतेंव बहिनी। हाँ। जे दिन मोला पैदा करे, हाँ ना। उही दिन मैं चूल्हा में डाल रहतेंव दाई। ये बता, इका घर लकड़ी सेना नइ होही का वो? लोग लइका ल धराथे का रोना ल, तोर गैस उड़क गे का वो? वाह रे दुष्टी, तैं का रोथस? तोर तो खाय के दांत अलग हे, देखाय के दांत अलग हे। ये गांव के सियान हे तोर बाप हा, ये गांव में कतना कन मान सम्मान होथे, इज्जत होथे। तैं तोर बाप के इज्जत ला ये मिट्टी में मिला दे। वाह रे हत्यारी, अरे तोर जइसे लड़की ला तो चुल्लू भर पानी के मर जाना चाहिए। निकल जा मोर घर ले, तोर से अच्छा तो मैं ये घर में कुत्ता पाल लूहूं। अरे तू, तू, तू। बिलाई पाल लूहूं। अरे मैं हूँ। पर तोर बर ए घर में अतका बड़ जगह नइ हे। तैं का रोथस? ये दे रे। दुनिया ल खाना खिला दूहूं, ये दे रे। पानी पिला दूहूं, हाँ। पर तोला, तोला तो मैं जहर पिला के मार डारहूं। निकल जा, निकल जा, निकल। सन्ना मोर, नन्ना मोर, नन्ना मोर, सन्ना, सन्ना मोर। माँ कसम, ए टूरी के मार में मैं दंदरा गेंव का। कइसे लागत हो? गुत्तुर गुत्तुर। जा बने अउ प्यार करबे जा। मोर दीवाना चक चक ही नहीं तो। जा, जा राजू बुला हे जा। ओ तरिया पार में अघवा के लोटा धर के तोल पानी मंगा हे जा। तो रोना ल पारा अउ ही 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 रोवत हे। कॉलेज करथे, रोय ल घलो नइ आय। ही ही, हा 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 रो। रोय ल घलो नइ आय। अउ ये देख रे, ये देख रे। एकरे संगति में बिगड़े हे, एकरे संगति में। चल या, बोइर बिने जाबो या। चल या, लकड़ी खाय जाबो या। तो रोना ल पारा, तोर ददा ह ये गांव सियान हे, अतिक बड़ दाऊ के नाक में चूना लगा देस। ए टूरी के ओकर ददा ये गांव सियान, 50 एकड़ के जोतनदार, अतिक बड़ दाऊ के नाक में चूना लगा दिस। 10 रुपया पाकिट वाला, ले त मारबे त बांचबे। अतिक बड़ दाऊ के नाक में 10 रुपया पाकिट वाला चूना लगा हे, 10 रुपया वाला। तोला लगाना रहिस हे, ते डिस्टेंपर पोत देते, एस पेन पोत देते। तो रोना करम अउ रोबे। अउ रोबे, अउ रोबे। वाह रे, अउ रोबे, अउ रोबे। ए दाई। मोर लइका मैं पैदा करे हंव। हाँ। मैं मारत हंव। हाँ। मोर बेटी का तोर कर्जा लागत हे, ते मारत हस। मैं मारत हंव। मैं मारत हंव डेढ़सास। अरे, मर गए, मर गए। दीदी, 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 वो डेढ़सास कहीं पर हंव, दीदी। मैं मारत हंव, दीदी। मैं मारत नइ हंव, मैं सारत हंव। मोर हाथ में झंडू बाम भर नइ हे। झंडू बाम, झंडू बाम, पीरा हरी बाम। चिंता ता, चिता, चिता, चिंता ता, ता। राधा के माँ। हाँ, राधा बाबू। आज के बाद ना, एक कॉलेज आना जाना टोटल बंद। टोटल पिया वो बंद करवाओ। अब मैं जात हंव ना, वो राजू नाम के लड़का के पास, कोई भी सुनसान इलाका में पहुंचाहूं, पकड़हूं कॉलर अउ गोंदा गोंदा काट के मैं वो नहर में फेंक के आहूं। राधा बाबू। हाँ। आज के बाद ये दुष्टिन ला ए दरवाजा को पलिकना नइ देंव राधा बाबू। बिल्कुल। अउ तुमन ह ना, वो राजू नाम के लड़का ला, ठीक। चाहे गली खोर में अमरा, चाहे खेत खार में अमरा, ठीक। जे करा अमराबे ना राधा बाबू, हाँ। उही करा टंगिया में गोंदा गोंदा काट देबे अउ नदिया में लेके फेंक देबे। राधा बाबू, हाँ। ना रहे बांस अउ ना बजे बांसुरी। तब तक ये घर से बाहर नहीं जाना चाहिए। एकर बर तुमन फिकर करथो राधा बाबू। एकर बर तुमन तारा म कपाट लगवाओ। मोला ज्यादा बर्दाश्त नहीं होना, बताओ तुम्हें। ले ठीक है, मैं अभी जात हूँ मैं। हाँ राधा बाबू, का करबे बहिनी हो? हाँ। ओकर बाबूजी घलो मार दिस हावे दाई हो। ये दाई। रिस रिस में महूं मार दिहूं। मैं का करों दाई? ए आत्मा नहीं मानत हे बहिनी हो। नहीं माने दाई, नहीं माने वो। राधा। उठ जा नोनी। उठ तो मोर बेटी। उठ जा राधा, ले चुप्पे रह राधा। तोर पापा तोर बर पीपीली नोनी। चुप्पे रह राधा। मैं तोर पापा ल मड़ई में तोर बर पुतरी लेवाहूं, पुतरी। सुनत हस बेटी, आज बरदिहा हा एक लोटा दूध ला ढार दे हावे। हाँ। वो दूध हा माड़े माड़े खराब हो जाही राधा। मैं सुंदर अकन ले चाय बनात हंव बेटी। महतारी बेटी एक गिलास पी लेबो, अउ बाच जाही तेला कोतवाल ला दे देबो राधा। वाह, जूठा काठा मोर बर का? मैं चाय नहीं पियों, मैं कॉफी पीथों, कॉफी। राधा, शक्कर के डब्बा ल मैं देखेंव बेटी, शक्कर हो रखे हवे। मैं जल्दी दुकान ले शक्कर लेके आत हूँ राधा ना। अउ मोर बर उड़ाना 2 रुपया के बीड़ी ले आबे। चल, चलना चाहिए उस राजू नाम के लड़के के पास, उसका मर्डर करने। लेकिन हाँ, आज तक कोई जीव को मर्डर नहीं करे हो। देखो, मर्डर कैसे कर सकते हैं? ये काम ला कौन कर सकते हैं हमारे गांव में? कौन कर सकते हैं? सिर्फ टेटकू कोतवाल। ये दादा, चल तो नोनी, तुहां का बहिन डब्बा का देबे वो। ए कोतवाल, ओए। ये कहाँ जाता है जी? अरे काय गा? तोका काम लेके आए रहे। का काम हे मोला? काम छोटे से हे। नानचुन। यदि वो काम ते कर देबे ना, 10 एकड़ जमीन तोर। अरे राम रे, काम नानचुन। छोटे से काम। 10 एकड़ जमीन तोर, और 20 बोरा धान। ओहो। एक काम करो न दाऊ जी। कैसे? अरे नानचुन काम आज नहीं काली होत रही। होत रही। पहली वो 10 एकड़ ला मोर नाम में रजिस्ट्री करवाओ खटाक। रजिस्ट्री करवाओ। काम हो नहीं, रजिस्ट्री अघवा दे। अरे। काम ऐसी हे। कैसे हे? वो तरिया पार के भैरी डोकरी जानथस रे? बस मैं जान डरे, मैं समझ गया, तोर काम हो जाही। ये हमर दाऊ हा गांव सियान नहीं बने त बन रही दाई। अब गांव सियान बना देन तब का कहाथे? ओ तरिया पार वाली भैरी डोकरी ल मैं बनाते हूँ। वो डोकरी मैं बनाए बर जाहूँ रे। अरे। कनवी पोचई ला। ओकर जो बेटा राजू। राजू, ओ my God, Raju, है ना? हाँ। कोई भी सुनसान इलाका में पहुंचा दे। अच्छा। है ना? या। या गली खोर में पहुंचाबे। या, या। नदी नाला में पहुंचाबे। या, अच्छा। पकड़बे कॉलर, निकालबे तलवार और गोंदा गोंदा काट के वो नहर सामने ना, वहाँ फेंक के आना है कोतवाल। कोतवाल, ओए। रजिस्ट्री में जाबो बेटा। मैं सोच ले लेंव दादा, वहाँ नानचुन काम हे कथे, नानचुन देखत हस। हैं? सटासट मर्डर। एक तो मैं अर्ध शासकीय कर्मचारी, ले देख मोर बाल गोपाल ला पालत पोसत। मैं कोई मर्डर करे हंव, सुबेरे जुआर हमर दाई महतारी मन जही देखही, आई हमर गांव मर्डर होगे, मर्डर होगे, मर्डर होगे। अबे गांव सियान हो, एक फोन लगाही, हेलो, हमारे गांव में मर्डर हो गया। कहाँ फोन लगाही? थाना, गुरूर थाना। अउ थाना वाले मन मोर बर धर के लाही खाना, पराठा में घी चुपर के। किसने किया, किसने किया? अरे वही तो है हमारे गांव का टेटकू कोटवार, ये दे। घुमा फिरा के बात मोरे डहन ही दाई। एक तो मोर घर में मैं एके झक कमइया, मैं कोई वो थाना मोइले हंव, नहीं हे ठिकाना दाई। मोर डइकी लइका मन बारा लुलुक हो जाही दादा। ए दाऊ जी, ओए। मोला नी उसरत हे गा। कहाँ जाहूँ कथस रे? मैं काली वहाँ बड़े दाई घर के भारा बांधे जाहूँ बर। क्या बोले? उसका काम जरूरी है? हाँ। मेरे काम जरूरी नहीं है? हाँ। निकल जाओ यहाँ से। ये ज्यादा बात नहीं करना। क्या कर लोगे रे? दम है, तोर दम है तो एक बार मार के दिखा। ये ले। अउ टूच ले मार, टूच ले। तोर दम है, अपन ढंग के मार के दिखा। ये ले। अंते तंते जगह के मारथस। तोर दम है, लहू रगड़ के आ, ये ले। हाँ, युवा ग्रुप से श्रीमान अध्यक्ष महोदय, श्रीमान कैलाश बाले जी, श्रीमान अर्जुन, श्रीमान महेंद्र जी, श्रीमान प्रदीप, प्रशांत और श्रीमान अनीस कुर्रे जी, आप सभी की तरफ से हमारे पार्टी को सादर 50 रुपए का पुरस्कार। मोर मयारू बेटा छत्तीसगढ़ी नाचा पार्टी भाटागांव सिकोसा की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और आपने फरमाइश किया है, क्षमा चाहेंगे, अगर समय बनता है तो कहीं पे आपका फरमाइश पूरा करने का हम प्रयास करेंगे। हे भगवान, मोर बाबूजी बोलत रहिस हे कि राजू ल जान से मरवा दूं करके। मोर बाबूजी राजू ल ढूंढे, ओकर से पहली मैं ढूंढ लेथों। कहाँ हस राजू? आजा राजू, आजा जी। कोन बैरी मोला बिलमाए रे, जादू तैं हा चलाए रे। कोन बैरी मोला बिलमाए रे, जादू तैं हा चलाए रे। कब के अवइया, अब ले नइ आए, कोन गाही माया के। आजा रे, तैं मोर मन के मीत, आजा रे, तैं मोर मन के मीत, आजा रे, तैं मोर मन के मीत। राधा। हाँ राजू। आज तोर चेहरा कइसे उदास लगथे राधा? ए उदासी के कारण का ए राधा? ये चेहरा के उदासी के कारण जानना चाहथस? हाँ। आज तक तो मोर प्यार ला बस्ती मोहल्ला वाला मन जानत रहिसे। आज तो घर में माँ बाबू भी जान डरे राजू। बाबूजी तोला जान से मरवाए बर गुंडा लगाए राजू। अगर तोला कुछ होगे तो मैं एक पल भी जिंदा नहीं रह सकूं यार। राधा। हाँ राजू। का तोर बाबूजी मोला जान से मरवाए बर गुंडा लगा हे? हाँ जी। राधा, अगर मोर मौत ह तोर बाबूजी के हाथ में हे, तोला तो भगवान भी नहीं टाल सके राधा। राधा, एला तो कथे राधा, अरे जाको राखे साइयां, मार सके ना कोय, बाल न बांका कर सके, जो जग बैरी होय। राधा। हाँ राजू। चल राधा, तोर बाबूजी के इहाँ आए के पहिली हमन कहीं दूर चले जथन राधा। हाँ जी। चल राधा। सब बने बने वो? या, यहाँ टेटकू मन तो पूरा भागे के प्लानिंग जमा रहे दादा। पर अभी ये गांव टेटकू जियत हे, हमें रहत में कोई भाग सके, न कोई उड़ा सके। अरे जाने वाले हो, कहाँ जात हो? कोतवाल कका। हाँ। हमन कहीं दूर चले जात हन कोतवाल कका। दूर जात हो धुन टूर जात हो रे? तेरे कहे दूर जाने वाले। या, यहाँ देखा ना, यहाँ दे। भगवान के सब आजकल के लोग लइका मन लाज शरम ला बेच खा गे दाई हो। रहत गांव सियान खड़े हे, ते हाथ ला धरो, नहीं धरो, चमचम, चमचम करत। अरे हाथ ला छोड़ मोर दादा। कोतवाल कका, ए हमर प्रेम के टूट बंधन हे कोतवाल कका। फेविक्विक के जोड़े का? छोड़ ला। तेरे कहे के हमर प्रेम के अटूट बंधन वाले। अब ये, एला देख गिज गिज ही ला, मुच मुच, मुच मुच हंसत देखा बात। हैं? लाज शरम ला बेच खा गे। कैसे बुलबुल निकालत हे देख, बरबट्टी नार बरोबर। भगवान कसम। ए बाबू। हाँ कका। तल मैं तोला पूछथों बेटा, तल भगा कति दुरिहा चलहूं कथों रे? कोतवाल कका। हाँ? ए दुनिया तो बहुत बड़े हे कोतवाल कका। अच्छा। कोनो कर भी जाके अपन जीवन यापन कर सकथन गा। ले देखत हस। ए मन घर के जीव ह बन में दिल जाथे देख। बाबू रे, बहिरी में कतका दुख अउ तकलीफ होथे नी, ते वो बहिरी में खड़त तेला पूछ। इहाँ आलू केरा खात हे त नी पचत होही, उहाँ चरोटा भाजी नी मिले। हैं? का काम कर सकते रे, बहिरी में का काम करबे? हैं? इहाँ कांदी लुए के छोड़ कहीं काम करे, आज ले कहीं काम करत देखे नहीं टूरा ला। कांदी लू लू के, कांदी लू लू के सोना चांदी पहिनत हे रोगहा। का काम करे? मिस्त्री काम करे कहूँ रे? बहिरी मिस्त्री काम के छोड़ कहीं काम मिलथे का? मसाला बना खसर खसर। समझ गए? मसाला बना लेथे। ते का मसाला बनाबे? ते माखुर बनाबे? हैं? 80-90 चम्बे चल रगड़ के खैनी मुंह में डाल। उही वाला सीखे हो पिक्चर देख देख के। अरे बाबू रे, बहिरी में भारी दुख हे बेटा। हमला पूछ, हमला। हम तोर काकी संग खाए कमाए ल गे रहेन बम्बई। बम्बई में इतना दुख, इतना दुख बेटा, रांधे बर लकड़ी नहीं, जलाए बर चौर नहीं। अउ एमन वहाँ घर के जिल बन में देता देख। बाबू रे, पहली हम साइकिल में जान, साइकिल में बम्बई। अब मोला साइकिल चलाना नहीं आय, तोर काकी चघा के लेगे रिहिस मोला। समझे? कहाँ तुमन दर दर के ठोकर खात रहो बेटा? ए टुरी को कर दाई दल में आज नहीं मैं काली मना लूँ। चल मोर घर में चल बेटा, चल, चल। वाह कोतवाल कका, ते तो अच्छा कहत हस गा। ते हमन ला अपन घर में चल लेके जबे, अउ राधा के बाबूजी ले फोन लगा के बुला लेबे, अउ मोला जान सहित मरवा देबे कोतवाल कका। ले देखा था, भलाई जमाना नहीं हे दाई, भलाई जमाना च नहीं गाँव। ओ टुरी के ददा ल फोन करके बुलाबे, अउ मोला जान सहित मरवा देबे कथे। तोला मरवाए के रहितिस रे बेटा, अभी 10 एकड़ मोर नाव हो जातिस। फोन करके बुलाबे, फोन करके बुलाबे, फोन में बैलेंस नहीं हे, तोर थोथना ल बुलाबे। मैं तुंहर मन के नाम लेके मैं अनबैलेंस हो गेंव, मिस कॉल बर पैसा नहीं हे, मोर शेयर चैट चलत नहीं। चल रे बाबू चल, चल बेटा चल। सिरतोन कहत हस कोतवाल कका? वाह, अब तुंहर गांव बाड़ी कुकुर हे वो, ओकर पूछी ल धर के कसम खाहूं, अरे टुरा पतियाही। अरे चल रे सिरतोन कहत, चला, आ जा बेटा। आजा, आजा, तुझे प्यार मिला, तौबा, तौबा, यहाँ, यहाँ। आजा, आजा, तुझे प्यार मिला, तौबा, तौबा। ए, ई अरे बेटा, मोर नानचुन छिटका कुरिया घर, अउ ए मोर नानचुन रंधनी कुरिया। ए दिही, ए बरनी देखा, ए दे बरनी ला। ए बरनी में पोंगा बरी, अउ ए दे बरनी में अदौरी बरी, अउ ए बड़े बरनी में भूंजी। कोई तुमन ला भूख प्यास लाग जही बेटा, मार पोंगा बरी अउ भूंजी रांधहूं, बड़ मिठाथे कथे रे। ले तुमन घर में आराम करो बेटा। ए दे अभी का करबे, धान ल बेचे हों, बड़ दिन देखत, टीवी ल देखत नहीं, मोर टीवी ला। नहीं, 50 इंच वाला हरे। टीवी ल चालू कर ले, बटन ल चपक दो, ओकर हे बटन हो गए। टीवी ल चालू कर ले, मस्त मोटू पतलू देखो, मैं एक कन पार के आत। कोतवाल कका, हाँ? पारे बर पारबे गा, लेकिन चार ठो पारबे, हाँ? ताकि दो ठो राधा खा सके, दो ठो मैं खा सकूं। ये दादा, त तुंहरे दोनों के बर कार पारहूं रे। ए बिचारी बिचारा मन रात भर टुकुर टुकुर देखत हे। इकरो मन के आमलेट के पुरतन नी पार दूं। अरे हांका पारे ल जात हंव मोर ददा। तब वइसने नी कतेस गा? नहीं, इहां जब गोरसी रखबे। तेरे कहे मुल्लुक पट्ठा घुघुआ खाते। लेके नइ आथे कहिके दाई हो। अरे राधा, ए राधा, ते कहाँ चल देस बेटी? ते आ जा राधा, ते आ जा मोर बेटी। अरे कहाँ गे? मार राधा राधा चिल्लात हस। कहाँ गे राधा राधा? राधा के बाबू। हाँ। शक्कर ले बर मैं दुकान में गे रहेंव राधा। ते शक्कर ले बर दुकान गे रहे? हाँ। हाँ। उहाँ के आत ले राधा ये घर में नइ हे राधा के बाबू। राधा घर में नहीं है? अरे ये बात अही बोल के गे रहेंव ना कि मोर आत ले राधा घर से बाहर नइ जाय कहिके। अब बोल, अब तेला क्या करे कालिया? जी तो चाहथे टंगिया ला के ना, एला गोदा गोदा कर दे हरामखोर। राधा के बाबू। हाँ, बोल। का होही? वो दुष्टिन पापनिन हा। हाँ। हमर घर दुवार ला छोड़ के निकल गे हा। हाँ। ओकर बर हमन जीवन भर नइ पछतान राधा के बाबू। बाद में कोई राधा राधा कोई नाम लिया ना, तो मुझसे भी लोगों को समझे। नइ पछतान, नइ पछतान, जीवन भर नइ पछतान वो। ए दाऊ जी, काय घर में भदाभद बात थे? नया टीवी ले हन जी। मैं कहत रहेंव, हमन दोनों पंथी नाचत का रे। नया टीवी ले हन, गुंडा मन मार दिस हीरो मन ला। हाँ, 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 हाँ। ए दाऊ जी, ओए। अउ कइसे घर ह बिल्कुल सुन्ना सुन्ना लागथे? सब कोई टीवी देखत हे तो होता। अइसे का? रा दवइन से काम हे। ए दवइन। अई कोतवाल। कस वो? हाँ। आन दिन तुँहर घर में आंव, त ओ राधा टूरी चकचिक चकचिक ओती जाय, बकबिक बकबिक एती जाय। ओ टूरी नइ दिखे मोला, राधा नइ हे का वो? मोर बेटी राधा के बात ला ते करथस कोतवाल। हाँ। आई? हाँ। मोर घर का चीज के कमी हे? का चीज के कमी दादा तुँहर घर? एक झन बेटी। हाँ। जिहाँ जाहूँ कथे, हाँ। उहाँ भेज देथों। अच्छा, हाँ। मोर बेटी 1000 मांगथे, हाँ। मैं 5000 देथों। बने, बने। आज खाही त उहीच अउ काली खाही त उहीच। अच्छा, अब मैं चुकुल में जाहूँ का? तोरहू ला दूहूँ गा। अच्छा, अच्छा। जब सियान हो जाहूँ, सेवा करबे, हाँ। 1 एकड़ खेत में तोला दूहूँ। अइसे? कोतवाल, हाँ, हाँ। मोर बेटी कहाँ गे हे? कहाँ गे हे? तेला मैं तोला बताहूँ तभे ते जानबे। अच्छा। मोर बड़े भाई फोन कर दिस। जंवर तलिया? जंवर तलिया, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। कथे दीदी, हाँ। आ ना वो कथे। अरे काबर हो? काबर भाई केहेंव। हाँ। दू ठन भैंसी जमन दे हे। या, ले तो। तब? हाँ। खवइया नइ हे, पेउस के खुजरी दूध के। हाँ, हाँ। मैं कथों भाई, हाँ। महूँ ला जादा सहे नहीं। हाँ। ठंडा बढ़ गे हे। सही बात हे। त भांटो ल भेज दे ना कथे। हाँ। तोर भांटो ला तव नइ सहे। हाँ। बादी शरीर के। हाँ। एक गिलास कोई दूध ला पी दिही ना, बिहान दिन अस्पताल लेगे लाग जाथे। भई गे। हाँ। तोर भांची राधा दूध मही सहिथे भाई। हाँ। मैं तोर भांची राधा ल भेजत हूँ। हाँ। 8 दिन, 15 दिन ते राख लेबे। हाँ। दूध मही खवा देबे, पेउस खवा देबे, खुजरी दूध ला तो लोटा लोटा पिया देबे। गे हे। मर गे रे। मोर भाई घर गे हे। सुने हो गा भैया, भगवान कसम माई लोगन मन कर बड़ दिमाग हे जी। एक टूरी वहा अपन ममा घर गे हे पेउस खाए ला, अइसे मोटा कही 10 चकिया म जोर के लान लगही तइसे लाग। ए मोला कहीं नइ आथे कहात होही, टेटकू के 36 आँखी हे। अउ आओ। आई काय कोतवाल? ते मोला कहीं नइ आथे कहा, का बात ला? मैं तोर घर के सारी हालचाल जानथों। आई। ओ तुँहर घर के टूरी। आई। राधा। अउ वो भैरी डोकरी के टूरा राजू। आई। दोनों के दोनों उड़ा, उलुलुला, उलुलुलुपा। जा, जा, को हम काटा बेऊ। एमन दोनों के प्लानिंग जमा हे। टेटकू कोटवार के मुंह दबा के मारना हे अउ कोठा म गड्ढा खान के पाटना हे कहिके। अलकरहा चम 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 मुंह दबाथे दाई। राधा के बाबू। हाँ। आज हमर घर के बात ला ए कोतवाल घलो जान डरे हवे। जान डरे। ये कोतवाल ला, हाँ। मैं कइसनो करके, हाँ। एला मैं मना लेथों राधा के बाबू। अरे, कोतवाल ला बना लेथों कथे का हो? रे, बात ला बना लूँ कहिथे। महूँ कहाथों मोरो किस्मत चमक गे रे कहिके गाँव की। कोतवाल। ओए। आज त मोर घर के बात ला जान डरिस। हाँ। पर कथे कोतवाल। का कथे? बड़े घर के इज्जत हा। इज्जत हा। बड़े बड़े होथे कोतवाल। बड़े बड़े। अउ छोटे घर के इज्जत हा। हाँ। छोटे छोटे होथे कोतवाल। अच्छा। ए बात ला। हाँ। ते छुपा देबे। छुपा दूं। दबा देबे। दबा दूं। मैं तोला। हाँ। नगद, हाँ। 50,000 रुपये दूं कोतवाल। अरे राम रे, सुने वो दाई हो, बड़े घर की इज्जत, यहाँ चाकर चाकर। अउ गरीब घर के इज्जत ये दे। ए बात ला दबा देबे, छुपा देबे, 50,000 रुपया। मैं वइसन दबाने वाला कोतवाल नो हों, मैं छोड़ने वाला कोतवाल हों, हाँ। अब आओ। आई काय कोतवाल? वो तुंहर पइसा कौड़ी रहन दे दाई, मोला दूसरा घर के अनपचक धर लेथे, सूट नइ करे। मैं तुंहर घर के बात ला गांव म हांका पार के बताहूं मैं। अउ मोर बात ला मानहू ना, तुंहर घर के इज्जत घरे म रहि जाही। का बात हे कोतवाल? मैं अइसे कहत रहेंव। हाँ। अब लइका मन जइसन गलती करिस, कर डरिस, अलवा जलवा ओकर जयमाला बिहाव निपटा डारो कथों। ते तो बनेच बात ला कहत हस कोतवाल। हाँ। एक काम ते कर ना, हाँ। लइका मन ला जा खोज के चले आनबे। हाँ। अउ मैं तो रात ले, हाँ। सुंदर अकन ले घर में, हाँ। व्यवस्था पानी बना के रखिहूं। हाँ, ले ठीक हे, बने व्यवस्था करबे। ये राजू, ए राधा। तैं बिलासपुरी अस, ए राजू, ए राधा। काय? वाह, कहाँ गे रहे बेटा, बड़ चिल्लात हो रे। अच्छा हाँ, मैं जान डरे हंव। ए टूरी सलवार सूट में भगा के आय रहिस हे, तेकर बर वह घाघरा चोली ले गे रहे हो का रे? अरे राम रे, टूरी चकबिक चकबिक दिखत का। ओहो। ए राजू, चल बेटा, ए टूरी को कर दाई ददा मन मान गे बेटा। चल तोर घर डहन बुलाथे, चल आ रे। आ रे बेटा, तोर भाग फरिया गे रे, तोर किस्मत जाग गे रे बाबू बेटा। आ रे, तोर किस्मत ऊंचा हे यार। बोलो राजा रामचंद्र की जय। बोलो सीता मैया की जय। हे राजा राम चश्मा वाले, हे सीता मैया बुलबुल वाली, कलयुग के, कलयुग के हे। तुंहर 14 बरस के बनवास खतम हो गे हे। चलो अयोध्यापुरी लौट चलथन। तुमन ला देखे बर दशरथ के अबक तबक परान छुटइया हे। ए हाँ, आगे चल बहुरी रघुराई, बाजे लक्ष्मण रघुराई, बाजे लक्ष्मण ए लंकेश, निकल बाहर। यहाँ तो रावण आ गे दाई, अभी तोर पाठ नइ आय रहिस हे। ओ दे लइका मन आ गे। ये दवई। आई का राधा बाबू? लइका आ गे वो। हाँ। लइका आ गे? त ते काबर ठंडा ठंडा म निकलथे वो? गोड़ हाथ में मोजा ओजा घला नइ। अरे कान नाक में पोनी ओनी ल कोन मर जही का ए जी? अरे। ए दाऊ जी, अउ नारियल ल मैं सुक्खा लहूं, गिल्ला लहूं? तू कोन ए दाई ल बोल रहा हूँ, सोंठ गुड़ बनाबे दाई। अरे। अच्छा, अउ सुन ना, सट्ठी म वीडियो कराबो, वीडियो। वाह रे, हैं? मैं ये लइका के बात करत हूँ। अरे, मैं कहा रहे हूँ, दवाइन के का झकऊ ना दे का रे? राधा, ए हार ला बेटी, राजू के गला में डाल दे राधा। आवाज से अपन पति स्वीकार कर ले मोर बेटी। राजू, ए हार ला बेटा, राधा के गला में डाल दे गा। आवाज से अपन पत्नी स्वीकार कर ले मोर बेटा। चांद सी महबूबा हो मेरी कब, ऐसा मैंने सोचा था। तुम बिल्कुल वैसी हो, जैसा मैंने सोचा था। तुम बिल्कुल वैसी हो, जैसा मैंने सोचा था। चांद सी महबूबा हो मेरी कब, ऐसा मैंने सोचा राधा के बाबू। राधा के माँ। आज हमर घर दुआर हा कतेक सुंदर मड़ई मेला बरोबर लागत हवे। एकदम खुशी के माहौल लगत हे वो। मोर बेटी राधा ला मैं देखथंव ना राधा के बाबू। हाँ। ते राधा अच्छा रे वो। अउ दमांद राजू ला मैं देखथंव ना राधा के बाबू। हाँ। ते साक्षात भगवान कृष्ण कन्हैया हरे वो। हाँ दाई हो, इकर बेटी राधा ते एकदम राधा अच्छे हो गौ की। अउ इकर दमांद साक्षात कृष्ण, अउ मैं सुदामा। सुदामा। सुदामा वाले। अउ ये रोगहा कंस हे। कंस। मोर रही रही के मारथे। ए दाऊ जी, ओए। तोला वही दिन के बात याद हे? कते दिन के? तुंहर घर लड़की देखे ला आए रहिसे। हाँ, याद हे, कोतवाल याद हे। कतिक सुंदर लइका रहिसे। हाँ। 10 एकड़ के जोतनदार हे, एके झक लइका। सही बात हे गा। लेकिन तोला कतना घमंड रहिस दाऊ जी? मोला बहुत ज्यादा घमंड रहिस कोतवाल। मैं 50 एकड़ का जोतनदार, 100 एकड़ वाला आएगा तभी मेरा लड़की दूंगा। सही बात हे गा। दाऊ जी, इंसान ला कभी घमंड नहीं करना चाहिए। घमंड नहीं करना चाहिए। घमंड के घर खाली कथे। खाली। समय हो तो बलवान। बलवान। बड़े बड़े आदमी समय जो हे चुको देथे। चुको देथे। आज देखत हस, जेला ते सपना में नहीं सोचे रहे, तिही आगू हो। नहीं सोचे रहो कोतवाल। कोई माँ बाप अपन लोग लइका मन के बारे में अइसन सपना में नहीं सोचे रहे। सही बात हे गा। हर माँ बाप सोचथे कि अपन लोग लइका के बढ़िया धूमधाम से बर बिहाव करबो कही। करबो। लेकिन कइसे करबे? हाँ। ब्रह्मा ने लिख दिया सती राज का अंश, राई घटे न तिल बढ़े, रहे रे जीव निसंग। जीव निसंग। अरे इकर मन के जोड़ी ला ब्रह्मा जी ऊपर डहर लिख दे हे। ये हम कुछ टारने वाला। हे ना भाई? ले कइसे करबे दाऊ जी? हे ना? अब लइका मन जइसन गलती करिस, कर डरिस। कर डरिस। अलवा जलवा बर बिहाव हो गे। हाँ। सुंदर खाए कमाए मजा करे भाई। हाँ। अउ देखो, हाँ। अब बिहाव होय हे, तहू मन तो निच्चट कंजूस आदमी ताव। कइसे? बिकट बोलथो तहू तो। कइसे बताबे का? अरे दादा, हाँ। लइका मन के बर बिहाव होय हे, घर में पूजा पाठ ला करवा लूं कथों गा। तो करवाबो भाई। हे ना? हाँ। पूजा करवाना जरूरी हे। हाँ। घर में जब तक शंख नहीं बाजही त घर ह शुद्ध नहीं बोले। अच्छा। समझे? शंख जरूरी हे ना? हाँ। ओकर बिना कइसे पूजा? पू, अइसे कही त समझ जते हैं। ए राजू, शंख बजाबे बने। अउ नहीं आही त मोला बुला ले, मैं बताहूं तोला। अरे पूजा ठउर में शंख रखे के, घरो घर होथे रामायण पोथी, गीता, भागवत, ओकर बगल में शंख रथे, तो हर घर बिल्कुल शंख बजाना चाहिए। अउ नहीं बाजी त? माढ़े माढ़े जीव परथे। ले त मैं जात हूं। अउ एला देख, एला, एला, एला देख तो रोना ल पारा, या फुसुर फुसुर सुते ला हस। बर हो गे, बिहाव हो गे, त सट्टी बर भात खाबे। चल तो रोना ल पारा थोड़ा। तोला धर के मुड़ के टिहा उड़ा। राधा के बाबू। राधा के माँ। इही ला कथे राधा के बाबू। का कथे वो? सुमत में बड़े बड़े चीज ह बन जथे, अउ बिमत में बड़े बड़े चीज ह बिगड़ जथे। राधा के माँ। सुमति में सबके बनथे। बनथे। अउ बिमत मा बिगड़थे। राधा बाबू, अउ जाथे का बिगाड़ो के मन के, बनत ला बिगाड़े का। जाथे का बिगाड़ो के मन के, बनत ला बिगाड़े का। सुमत मा सबके बनथे, सुमत मा सबके बनथे, बिमत मा जुझाथे का। जाथे का बिगाड़ो के मन के, बनत ला बिगाड़े का। जाथे का बिगाड़ो के मन के, बनत ला बिगाड़े का। हाँ, ये तो है हमर कॉमिक सपना में नहीं सोचे रहे। सही बात हरे। कभू कभू हमर मन सन अइसे घटना घटथे जेला हम कभू सपना में नहीं सोचे रहे। हर वो माँ बाप ला अपन बेटा बेटी संतान के ऊपर बहुत ज्यादा भरोसा रहिथे। अगर वो भरोसा ला जब टोर देथे तो माँ बाप के जो सपना रहिथे वो टूट के चूर चूर हो जाथे। वो बेटा बेटी, वो संतान आप सभी से इस कॉमिक के माध्यम से निवेदन करना चाहेंगे कि अपने माँ बाप के बगैर अनुमति के, बगैर सलाह से ऐसा कोई काम न करे जिससे अपने माँ बाप को गांव में, समाज में शर्मिंदा होना पड़े। ये तो होइस हमर कॉमिक सपना में नहीं सोचे रहे। आओ चलन, तीन गीत के पश्चात हम हमारे मुख्य कॉमिक, जी हाँ, चेक, हेलो। धार्मिक, पारिवारिक, हंसी मजाक से भरपूर, छत्तीसगढ़ के हर अंचल में सफलता प्राप्त करने वाले कॉमिक लेकर आएंगे। आओ चलन एकर पहली तीन गीत संगीत। हृदय के गाँव।